कमइयाच बन जाही, बेटी जात कतको कमाबे। ओलीच भर। ओलीच भर कथे। अउ बेटा जात ह के कोठी भर। कोठी भर। नी कमाही ते वो ओकर कोठी भर। कोठीच भर हो जाथे। अउ बेटी जात दिन भर कमाबे तिहा ओलीच भर। ओलीच हे नी। हाँ, सब संगवारी मन ला जय जोहार। पितर पितराही चलत हे, काकर घर को बलाए ला रहिस त काकर घर गे रहे वो मम्मी? वो तीन चार घर के नेवता आए रहा, वो कतेक ला खाबो दई, कि नी गेन दई। एक घर खाएन। पितर के दिन में खाच खायल भात हे। कतेक खाबे वो, पेट ह तिहा उफना जाही। त आगू के दिन में आगू के दिन में कठे ना हो, खना गे रहा पेट। काठा खा घलो नी भरे। आगू के दिन में कतरा बेर बलाए ला के जी लगे ना। त आगू के दिन में केऊ घर ला खा डरन, वो पाँच धर रहन। हाँ। हाँ, रोटी ला धरन। हाँ। अउ भात ला खाते अतका चतका गजब खा डरन, चार पाँच घर ला वो। अउ अब तो तोर एक घर बर जी ह नी होय, वो जाए के मन एक घर ले दू घर, एक घर जाबे त एक कन भात ला खाबे, एक घर जाबे दू ठन रोटी ला खाबे। हौ, ओतरे छे। अतके खाबे। ओतके ल खा लेबे तिहा, बन गे त बन गे, नी त पेटो बिगड़ गे। पेटो बिगड़ जाथे। है नी? सही त आयो। आगू नी हे, आगू पितर माने। आई, आज पितर मानत हे का दई, कतरा जाना ही बलाए ला, अइसे लगे वो। वो बर बिहाव म घलोक लगे वो। हाँ। बर बिहाव म भात खाए ल बला लेती, ते खा लेते नहीं से कहा रो। भात खाए ला, अउ पानी पी पी को दिन, तीन बेले भात खा डरन घलो ककरो घर बर बिहाव हो जाए ते। अब तो एक बेर ह नी होय हो। त? गौखी। त उसने के आगू के दिन में जादा धान मान घलो नी होय, मामी। कुटकी भात। हाँ। ए दे, इहा अरसी डबरी में दे, इहा के नी, मुंशी को कर बड़े बहिनी के बिहाव नी होइस ओ, इस साल में आ रहा। हाँ। त कुटकी भात रे बइरी। हाँ। सब गा इहाँ त खाए रहा है, गिन तहन मार कुटकी भात नंगत खाइन होही। हाँ। तहन अइसन बहिर, अइसन बहिर। कुटकी भात के बात है, इकर जा रही। अरे दे नवा परी में कोमल के ओकर ददा के बिहाव होई तभो अइसने। हाँ। कुटकी भात ह अइसन बहिर करे ददा, अउ अइसन खाए वाला। हाँ। मार मार दिखे त भात वो भर भर ले। हाँ। हाँ, खाए वो। मिठाए वो, हाँ, आगू मिठाए के आगू भात है वो, कुटकी भात भक भक ले। मिठाए खाए त झार दे वो, झारे। हाँ। कुटकी भात है। हाँ, वो पेट ह पिराए गजब। तब बन नंगत पेट भर खा लीन होई नी वो। हदरई के मारे। हदरई? हाँ। त आगू, त अइसे घलो होय वो, खाय ल बलाते ते कारा के उपराहाच खा डरे गा, दूसरा के रांधे मिठाथे घलो मामी, अउ दूसरा के पोरसे हे, अपन हाथ में हेरबे अउ खाबे तेला कबे, अउ एक कन दूसरा पोरज के दिही नहीं, त एक कनी बइठ के खाबे त एक कन आनंद से खाना असन नी लगथे गा, एक कनी दूसरा लगथे खाना हा, अघाय भुखाय जाय रबे ते, एक कन दूसरा लगथे। अउ अपने हाथ में हेरबे, अपने में बइठबे नहीं, तेन खाना ल अउ आगू के दिन में लोधी तेली मन ह, इहा पोरसे रोटी नहीं, पतरी भर जाए अइसे। हाँ। अब तो दू ठन ले, अब सब गहिरा, गोंड़ गहिरा, लोधी तेली सब बरोबर हो गे, बराबर हो गे। आगू सही में रहते, हम खैर बनम रहे तो पतरी भर जाए, आनी बानी के पोरसई में। आनी बानी के रोटी, आनी बानी के खवई। ताव, खैर बनम रहत रहेन ताव, पतरी भर जाए। ताव। सरी जात। त अभी अतरा कन ला तिही पितर नी बलान सकत रहे ना, ओतरा कन ला महू नी बलान सकत रहे। ते अब बहुत अकन ला घलो बलाथन, बहुत अकन ला घलो खवाथन। जूठा पारे बर। जूठा पारे बर। आगू तो नी पारन सकन। आगू के दिन में चीज नी रहे त का करबो? त चीज नी हे त कोन ला जूठा पारबे? अपन खा लेच पर गे जूठा। लोग अइसन के दिन रहे। तो सास आही, तब तोर सास ला काली मानबे, तेकर बुता काम होहे त नी होहे। हमर पिसान नी पिसा हे, पिसान पिसबो त रांधबो दई। नहीं दई, पिसान ला पीस ले, तहाने बचे खोचे बुता ल हुम ला दे के करबे, बेटी जात हे। बेटी जात हे। उसने त करथो। हव। आगू के सियान मन हव, तब उसने आगू के सियान मन ला उसने करत करत हमू मन ला पीस हमू देखे हन दई, का करबो। अब हुम ला दे लेबोन, अउ कमाबो दई, कमइया सास ताय। त कतको कमाही, सास ह ओलीच भर, अउ ससुर ह कोठीच भर कथे। भर ही, कोठी भर रह दई। तइसे ताय दई, सास ह दिन भर कमातेच रही बिचारी ल, माने मानबो तभो। है नी? अब मान डरेन, ओमे त नी कमाएन वो। अब हमर ह कमइया चे दई। मान लेबो तभो ल कमाबो। सास बर कमाबो का। तोरई बरबट्टी तक ला टोर के राखे रहे ना। हाँ, नी टोरे वो। हाँ, हमर दाई ह तोरई बरबट्टी बखरी म रतिस निही, सब ला टोर के, कांदी ल एक दिन के आगू लू के। हाँ। ऐसे रखे। त हाँ, कुछु काम नी करे माई पितर के दिन। माई पितर के दिन गा, कहाँ कमाथे, नी करे। बरबट्टी टोर के रख दे। टोर के राखे रहे, कांदी कचरा लुक राखे रहती। हाँ। सरी जात ला कहीं नी करे, बेटा जात के पितर माने। बेटा जात बर नी करे। अभी घलो नी करे, तभी अभी घलो नी करे, बेटी जात बर, बेटी जात ला मान लेथे, तहन कहीं कहीं थुथुर मुथुर घलो कर डरथे। हाँ। अब बेटी जात ला दिन भर कमइया ए कथे, दिन भर कमइया ए, का करबे? अउ कोनो डहर ले ओ टूरा जाति ह, आही बेटा जात ह, ते का कही, का करत रहे रे? कहीं बुता नी होए घलो कहि देथे। त हैं? दिन भर कमाबे तिहाँ का करत रहे कहि देथे। चल ना दाई, हमरे घर हाथ सुते हे घर में। कहाँ गे रहे बइठे ल? दाई, ततके कमाबे ततके बेटा जात ह घूमही, घूम के आही, एक कन कमाही तिहाँ। अउ ओकर कमइयाच बन जाही, बेटी जात कतको कमाबे। ओलीच भर। ओलीच भर कथे। अउ बेटा जात ह के कोठी भर। कोठी भर। नी कमाही ते वो ओकर कोठीच भर हो जाथे। अउ बेटी जात दिन भर कमाबे तिहाँ ओलीच भर। ओलीच नी भरे कथे। ओलीच नी भरे हे कही। बेटा जात कोई डहान ले घूम के आ गे, एक कन कहीं कर दिस, ओकर कोठी भर गे। भर गे। ओकरे सेती त कथे। तो हाना जुड़े हे, बेटी जात के ओलीच भर, बेटा जात के कोठीच भर, कोठी के सलकत ले कमात हे, का करबे? तइसन के दिन हे। ओही से आगू के सियान मन जोड़े हाना ल, इसने नान नान रहन नी, खेलत रहन, त हमर डोकरी दाई मन रहा, इसने सियान सियान खेलत रहन, वो सुनन। त उसने हाना जोड़े, डोकरी दाई मन तेल सुनन, तेन हमल सुरता आथे, वो मामी तोर असन सियान ला देखतो त। आगू के सियानहिन मन इसने गोठियाए कहिके। कहा के, अभी घलो कहि देथे। अभी घलो कथे, हाना कहाँ जाही वो, आगू के सियान के। कतरो कमाहू, ओलीच भर ताय, अइसे कहि देथे। कतको कमाबो हम ह, एक कनी कमाबो ते हमर कोठीच भर, ते कमाबे ते एक कन कमाबे तोर ओलीच भरे कहि दिही। ओ एक कन कमाई त ओकर कोठी भर गे दाई, तोर ओली नी भरत हे। तब हो गे। हो गे। तइसे ताय।